परमेश्वर चाहे लें, पूरा मन से परमेश्वर पर भरोसा रखें और अपनी समझ का सहारा ना लें। उन्हीं के सुमिर के सब काम करें, तब उ तोहरा खातिर सोझ रास्ता निकली है। जिंदगी की राह का यह लक्ष्य है कि आपके परमेश्वर के रास्ता में मजबूत करे और आपकी जिंदगी में मार्गदर्शन करे। कृपा करके हमारे कार्यक्रम देखें और सुनें ताकि परमेश्वर आपकी जिंदगी का मार्गदर्शक ठहरें। प्रिय श्रोता, हम यूहन्ना रचित सुसमाचार के 3 अध्याय के शुरू करे जा रहल बानी। ये अध्याय एगो महान आत्मिक रहस्य तथा भेद के बखान कर रहल बा। प्रभु यीशु मसीह निकोदेमुस नाम के एगो यहूदी विद्वान से यरूशलेम बातचीत कर रहल बने। सही में ई घटना 2 अध्याय के नजदीक में बा और फसह के पर्व के समय बा और प्रभु यीशु मसीह यरूशलेम नगर में बाणे। श्रोता, त आई आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ, तो देखी यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 1 पद से लेके 2 पद तक रहुआ अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखत चलत चली। एह तरी से लिखल बा, सुनी। फरीसी सब में से निकोदेमुस नाम के एगो आदमी रहे, जौन की यहूदिया के एगो अधिकारी रहे। उ राती खानी प्रभु यीशु कीने आके कहलस, हे रबी, हम जानतानी कि तू परमेश्वर के ओर से आइल गुरु हवा, काहे कि ई चिन्ह के जवन कि तू देखावत केहू नइखे देखा सकत, जब तक कि परमेश्वर तोहरा साथे ना होखस। श्रोता, हम देख रहल बानी कि ई आदमी से एकदम अलग किस्म के बाणे, एकदम फरक बाणे और ई ठीक आदमी बाणे। त आई एह आदमी से भेंट करी जा। एह आदमी के बारे में 3 गो बात बतावल गइल बा। ई एगो फरीसी रहन और एकर अर्थ कि इस्राएली के सबसे श्रेष्ठ समुदाय से संबंधित रहन। ई फरीसी समुदाय के लोग परमेश्वर के वचन, पुराना नियम के परमेश्वर के इच्छा मानत रहे लोग। उन लोग मसीह के आगमन पर विश्वास करत रहेले। उन लोग आश्चर्य कर्म में तथा पुनरुत्थान में विश्वास करत रहे लोग। यही आदमी के नाम निकोदेमुस रहे। ये यहूदी सब के अधिकारी रहन। ये आदमी एगो आधुनिक आदमी के चित्र है। उ प्रभु यीशु मसीह से कहले, हम जानतानी ई हम के हई, ई हम फरीसी जाति के लोग हमें। उ प्रभु यीशु मसीह के उचित और वास्तविक तथा सही स्तुति प्रशंसा कर रहल बाणे। उ पखंडी ना हमें। उ कह रहल बाणे कि हम फरीसी अर्थात धार्मिक लोग ई जानतानी कि तू परमेश्वर की ओर से भेजल गुरु हवा। हमार विचार बा कि उ परमेश्वर के राज के बारे में चर्चा करे खातिर आइल बाणे, काहे कि फरीसी लोग परमेश्वर के राज के स्थापित करे चाहत रहन और रोम के राज के उखाड़ फेंके चाहत रहे लोग। यहाँ खास बात बा कि निकोदेमुस प्रभु यीशु मसीह के परमेश्वर की ओर से भेजल गुरु कह के स्वीकार कर रहल बाणे। एकर सबूत आश्चर्यम चिन्ह रहे, जौन की प्रभु यीशु मसीह के द्वारा देखावल जात रहे। ई अध्याय ध्यान देवे वाला ई अध्याय है। ई ध्यान देवे योग्य बात बा। केहू उनका आश्चर्य कर्म कैला पर शक ना कोइल। त श्रोता, रउआ हमरा संगे और ज्यादा जानकारी खातिर आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 3-4 पद में एह तरी से लिखल बा। सुनी, हम पढ़ रहल बानी। यीशु जवाब देत ओकरा से कहले, हम तोहरा से सच कहतानी, जब तक केहू नया जन्म ना ले उ परमेश्वर के राज्य में ना देख पाई।
निकोदेमुस उनका से कहलन, बूढ़ पुरनिया कैसे नया जन्म ले सकता? का ऊ फिर अपना माई के गर्भ में दोबारा हाली घुस के जन्म लिही? श्रोता, यहाँ हम प्रभु यीशु मसीह और निकोदेमुस के बीच एगो खास बातचीत हो रहा बा। यहाँ धार्मिक लोगन के खातिर एगो महत्वपूर्ण संदेश बा और यहाँ एगो धार्मिक अगुआ तथा अधिकारी बाणे और ओह आदमी से प्रभु यीशु कह रहल बाणे, जब तक केहू जन्म ना ले ऊ परमेश्वर के राज के नहीं के देख सकत। हम 4 पद में पढ़ने हैं, नया जन्म या दोबारा से जन्म लेवे खातिर यूनानी भाषा में एनोथिन शब्द के प्रयोग कइल गइल बा, जेकर मूल अर्थ ऊपर से। निकोदेमुस एह कथन के आत्मिक अर्थ ना समझ पौले, यही से ऊ जवाब दिले कि का केहू कैसे फिर जन्म लिही? का ऊ फिर अपना माई के पेट में घुसी? निकोदेमुस सोचताड़े कि हम तो बूढ़ हो गइल बानी, हम कैसे फिर नया सिरे से जन्म ले सकतानी? श्रोता, आई औरी ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली और उनमें देखी यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 5 पद में एह तरी से लिखल बा। सुनी, यीशु जवाब दिले, हम तोहरा से सच सच कहतानी कि जब तक केहू पानी और आत्मा से ना जन्म लिही ऊ परमेश्वर के राज में प्रवेश ना कर पाई। यानी कि परमेश्वर के राज में नहीं के प्रवेश कर सकत। श्रोता, अब यहाँ पानी और आत्मिक के बात हो गइल बा। यहाँ पानी के अर्थ पानी से बपतिस्मा ना ह। ऐसा बहुत लोग बाणे जौन की पानी के व्याख्या वो पानी से करेलन, जौना में बच्चा अपना माई के गर्भ में रहले। श्रोता, यहाँ प्रभु यीशु स्वाभाविक जन्म तथा आत्मिक जन्म के अंतर के बारे में चर्चा निखन करत। ऊ यहाँ ई कह रहल बाणे कि एगो आदमी ऊपर से अर्थात दोबारा जन्म कैसे ले सकता। हम अध्याय 2 में देखनिया कि पानी परमेश्वर के पवित्र वचन के प्रतीक है। हम यूहन्ना 17 अध्याय के 17 पद में पाइना कि प्रभु जी प्रार्थना कर रहल बाणे। ये पवित्र वचन से शुद्धिकरण के सामर्थ बा। यूहन्ना 15 अध्याय के 3 पद में प्रभु जी कह रहल बाणे, तोहनी लोग अब ओह वचन से शुद्ध हो गइल बाड़ा लोग, जौन कि हम तोहरा से कहले बानी। परमेश्वर के पवित्र वचन पानी से संबंधित बा। हम यहाँ विश्वास करतानी कि पानी और आत्मा से जन्म लिहला के तात्पर्य ई बा कि एगो आदमी के पवित्र आत्मा के द्वारा प्रयोग कइल गइल पवित्र वचन के द्वारा नया जन्म प्राप्त कइल आवश्यक बा। दूसरा शब्द में कहल जाए कि कोनो आदमी ओह वचन रूपी पानी से जौन की पवित्र आत्मा के द्वारा वास्तविक बनावल जाला ऊपर से जन्म ले सकता, अर्थात नया जन्म प्राप्त कर सकता। यह केहू के दिल के परिवर्तन के एगो आधार है। एकरा बिना निकोदेमुस परमेश्वर के राज्य में घुस नहीं के सकत। आगे आवे वाला पद में हम प्रभु जी के वास्तविक जन्म और आत्मिक जन्म में अंतर स्पष्ट कर रहल बने और ज्यादा जानकारी खातिर वह हमारा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 6 पद में यह तरी से लिखल बा। सुनी, हम पढ़ रहल बानी, जे शरीर से जन्मल बा उ शरीर है और जे आत्मा से जन्मल बा उ आत्मा है। श्रोता, हमरा विश्वास बा कि एकर कोनो व्याख्या के जरूरत नहीं है। ये एकदम स्पष्ट तथा साफ बा। परमेश्वर के पवित्र वचन बतावेले रोमियो 8 अध्याय के 7 और 8 पद में एह तरी से एकरा बारे में लिखल बा, काहे कि शारीरिक मन तो परमेश्वर से दुश्मनी करेला,
ऊ ना तो परमेश्वर के व्यवस्था के अधीन बा और ना ही हो सकेला। जौन शारीरिक बा ऊ परमेश्वर के खुश नइखे कर सकत। श्रोता, हमनी के एह पद में एह तरी से बतावल गइल बा, हमनी के पुरनका शारीरिक स्वभाव के सुधारे या ओकरा ऊपर कोनो पाबंद लगावे के परमेश्वर के पास ऐसन कोनो कार्यक्रम नइखे। एकरा के हमनी संगे कब्र में जाए के बा। दूसर का शब्द में कहल जाए कि हमनी के पुरनका स्वभाव के छोड़ के नया स्वभाव के अपनावे के जरूरी तथा आवश्यकता बा, तथा पुरनका मनुष्य तत्व के छोड़ के नया मनुष्य तत्व के अपनावल बहुत ही जरूरी बा। पुराना स्वभाव परमेश्वर के आज्ञा पालन नहीं कर सकत। यही से जे शरीर से जन्मल बा उ शरीर ह। ये पुरनका स्वभाव के नया स्वभाव से बदलल आवश्यक बा। पुराना स्वभाव के जगह पर नया स्वभाव के आइल बहुते जरूरी बा। श्रोता, जे आत्मा से जन्मल बा उ आत्मा ह। निकोदेमुस जौन की ज्ञानी और यहूदी सब के धार्मिक अगुआ रहन, उहो एह अर्थ के ना समझ पौले। त आई यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 7 और 8 पद पढ़ी हमरा संगे। एह तरी से लिखल बा, आश्चर्य मत कर कि हम तोरा से कहले बानी, और बाकी तू नया जन्म ल। हवा जे केने जाले, केने बहेले या केने से आवेले, और तू ओकर आवाज सुनेला, पर ई नइखा जानत कि ऊ केने से आवेले और केने जाले। प्रत्येक जन जना की आत्मा से जन्म लेला ऊ असही ह। श्रोता, आदमी ना तो ई जान सकेला कि हवा केने से आवेला और कौना ओर जाला, और ना ही एकरा पर नियंत्रण कर सकेले। हवा के चले से ना रोक सकेलन। ऐसने होला उ आदमी जवन की पानी और आत्मा से जन्म लेला। त आई फिर आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल ली हमरा संगे। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 9 और 10 पद रउआ अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखी। हम पढ़ रहल बानी। एह तरी से लिखल बा, निकोदेमुस जवाब देत उनका से कहलन, ई सब कैसे हो सकता? यीशु निकोदेमुस से जवाब देत कहले, का तू इस्राएली सब के गुरु ना हो, फिर भी ए बात के नइखा समझत? श्रोता, बेचारा निकोदेमुस के कुछ समझ में नहीं आवत। उनका आश्चर्य होता कि ये सब कैसे हो सकता। निकोदेमुस के समझ से बहरी के बात बा। उ समझे के पूरा प्रयास कर रहल बा, फिर भी उ एह नया जन्म के बारे में नहीं के समझ सकत। श्रोता, यहाँ स्पष्ट हो जाता कि जब केहू या कोनो मसीही भाई बहन महतारी प्रभु यीशु के नजदीक आवेला तो उ अपन सब मुखौटा उतार के आवेला, जैसे धर्म, ज्ञान, बुद्धि, धार्मिकता सब उतार के आवे के बा, तब कुछ प्रभु जी से प्राप्त कर सकता। प्रभु जी निकोदेमुस से कहलन, तू इस्राएल के गुरु हव। ये सब बात के नहीं समझत। आई और ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे पढ़ी। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 11 पद से लेके 13 पद में एह तरी से लिखल बा, सुनी। हम तोहरा से सच कहतानी, जवन हम जानतानी उहे हम कहतानी, और जवन हम देखले बानी ओकरे के हम गवाही देतानी, और तू हमार गवाही ग्रहण नहीं करत। जब हम तोहरा से पृथ्वी के बात कहब तो तू विश्वास ना करेला। यदि हम तोहरा के सड़क के बताई तो तू कैसे विश्वास कर सकब? और केहू सड़क पर ना चढ़ल
केवल उहे जे सड़क से उतरले, अर्थात आदमी के बेटा। श्रोता, जब तक प्रभु यीशु ए पृथ्वी पर रहले तब तक केहू सड़क पर ना चढ़ल। जहाँ पुराना नियम के संत मृत्यु परांत जात रहन, ऊ स्नान फिरदौस रहन। प्रभु यीशु के पुनरुत्थान के बाद वो भी प्रभु यीशु मसीह के द्वारा परमेश्वर के उपस्थिति में स्वर्ग में पहुंचा दिहल गइले। श्रोता, यही अध्याय के यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 14-15 पद रउआ हमरा संगे पढ़त चलत चली। यह तरी से लिखल बा, और जैसे मूसा जंगल में सांप के ऊंचा उठौले, वही तरी जरूरी बा कि आदमी के बेटा भी ऊंचा उठावल जाए, कि जे केहू विश्वास करे ओ में अनंत जिंदगी पावे। श्रोता, यहाँ प्रभु यीशु मसीह गिनती के किताब 21 अध्याय 6 पद से लेके 9 पद बखान कर रहल बने। यह तरी त आई ए पद सब के पढ़ लिहल जाओ। तब यहोवा ओहनी लोगन में एगो विषैला सांप भेजले, जौन की ओहनी के बहुते लोगन के कटलस तथा डसले रहे, और बहुते इस्राएली सब मुँह गइले। तब लोग जाके मूसा से कहे लगले, हमनी के बहुते पाप कोइले बानी जा, काहे कि हमनी के द्वारा और द्वारा यहोवा के विरुद्ध पाप कोइले बानी जा। यहोवा से प्रार्थना कर कि उ सांप के हमनी किने से हटा लेस तथा हमनी के बीच से दूर करस। तब मूसा उहनी खातिर प्रार्थना कइले। तब यहोवा मूसा से कहले, एगो विषैला सांप बना के खंभा पर लटका द, औरी ऐसन होई कि सांप के काटल हर एगो आदमी जे ओ सांप के देखी उ जिंदा रही। तब मूसा कांसा के एगो सांप बना के खंभा पर लटका देहलन, और ऐसन भइल कि सांप के काटल जौन जौन आदमी कांसा के सांप के देखल उ जिंदा रहले। श्रोता, प्रभु जी कह रहल बाड़े, जैसे सांप के ऊंचा पर लटकौले, वही तरी मसीह यीशु भी ऊंचा पर लटकावल जइहे। ई सांप लोगन के पाप के प्रतिनिधि रहे, और मसीह भी संसार के खातिर पाप बन गइले, काहे कि वो हमनी के पाप के अपना ऊपर उठा लेले। इस्राएली सबके बस अतना करे के रहे कि ओहनी के सांप के बस देखे के रहे और मुआला से बच जाए के रहे। आज पाप रूपी सांप से डसल गइल पापी के खातिर जरूरी बा कि उ सांप प्रभु यीशु मसीह पर आपन आँख के लगौले रहस और अनंत जिंदगी पावस। श्रोता, प्रभु यीशु मसीह सब कुछ हमें, वो हमनी के कारण पाप बन गइले, बलिदान भी बन गइले, और उ महायाजक भी बन गइले, उ सब कुछ हवे। तब प्रभु जी निकोदेमुस के खास बात बता रहल बाड़े। यही अध्याय के 16 पद में एक तरी से लिखल बा एकरा बारे में, काहे कि परमेश्वर जगत से ऐसन प्रेम कैले कि वो अपन एकलौता बेटा दे दिहले, ताकि जे केहू उनका पर विश्वास करी नाश ना होई पर अनंत जिंदगी पाई। श्रोता, ध्यान रखब, परमेश्वर केवल प्रेम के द्वारा इस संसार के ना बचौले, परमेश्वर संसार के अनुग्रह के द्वारा बचौले। जैसे कि इफिसियो 2 अध्याय 8 और 9 पद में ए तरी से लिखल बा, काहे कि विश्वास के द्वारा अनुग्रह ही से तोहार उद्धार भइल बा, और ई तोहरा ओर से ना वरन परमेश्वर के महान दान ह। ई कार्य कैला के कारण से ना, जौन से कि केहू घमंड करे। श्रोता, ये पद में बतावल गइल बा कि परमेश्वर संसार से ऐसन प्रेम कैले कि वो आपन एकलौता बेटा दे दिहले, ताकि जे केहू विश्वास करी नाश ना होई पर अनंत जिंदगी पाई। यहाँ रउआ आपन नाम राख सकतानी। मसीह यीशु पर विश्वास ले आई, नाश मत होई।
पर अनंत जिंदगी प्राप्त करी। एकर अर्थ परमेश्वर अपना प्रेम के फलस्वरूप अपना निज बेटा के ए संसार के दे देले। अब जे केहू ई विश्वास करी कि ऊ हमरा कारण हमरा जगह पर क्रूस पर दंडित भइले और परमेश्वर उनका के मृतक में से जीवित कैले, त एह विश्वास के द्वारा ओहनी लोग के अनंत जिंदगी प्राप्त हुई। अर्थात ओहनी लोग के अनंत जिंदगी के खातिर पाप के क्षमा के खातिर कुछ नहीं करे के, केवल मसीह यीशु के मृत्यु तथा पुनरुत्थान पर विश्वास ले आवे के बा। ई परमेश्वर के अनुग्रह जौना से कि पापी से भी महापापी, घिनौना से भी महाघिनौना पापी उ मोक्ष मुक्ति प्राप्त कर सकता। परमेश्वर पिता की स्तुति होके। हम देखनी है कि यूहन्ना 3 अध्याय के 15 में दूगो मुख्य बात बतावल गइल बा। पहल का है जरूरी बा कि आदमी नया जन्म ले। दूसरा का है जरूरी बा कि आदमी के बेटा यानी कि प्रभु यीशु मसीह क्रूस पर अर्थात ऊंचा पर लटकावल जास। श्रोता, ये दोनों कथन आपस में संबंधित बा वरन एक दूसरा के पूरक है। रउआ सबके नया जन्म लिहल बहुत ही जरूरी बा। अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर परमेश्वर रउआ के आशीष प्रदान करस। आमीन।